नमस्कार दोस्तों, मैं फिरंगी बुढ़वा यार वार न्यूज में आप लोगों का स्वागत है। तो आइए दोस्तों, आप लोगों को एक ऐसी शख्सियत से मिलाते हैं जो रातों रात वायरल हो गई, वो भी डीजे वाले के साथ। मीडिया में गौरदा उड़ावत बारू, का बात बहा बड़ी चर्चा में बहारू। मीडिया में गौरदा उड़ावत बारू, ये के दिन में कैसे के प्यार हो गई, और प्यार हो गई। अच्छा ये बताइए कि ये कई दिन में कैसे फंसा लिया भाई? हमारे गाँव में आयरलैंड डीजे बजाओ, घर के बगल में शादी पड़ा रहा तो आयरलैंड डीजे बजलन गाना चांद के पार ले जाइबा का। तो वे गाना सुन के हम घर से बाहर निकलनी तो हमरा तो देखलन, हम इनका और देखनी, ओकरा बाद से आँख मरलन, हम आँख मरनी, ओकरा बाद से नंबर की सहारा भइल। 14 दिन भाग के जलंधर में शादी रह चला। एक रतिये में चांद के पार ले गइल, डीजे वाला पिलावा हमार ले गइल। एक रतिये में चांद के पार ले गइल, डीजे वाला पिलावा हमार ले गइल। अच्छा तो ये बतावा कि तारा दिल में बसल मारे के दिमाग में? ये बसल वाला में हमारा दिल के अंदर ऐसे भाग के कोई नहीं शादी जलंधर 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 कि तो है बहुआ जवार के ना डर रहे का, रहू एतना ना ढकाइल ना सबर रहे का। हो जब नैना से नैना मिलल इनसे, तब दिल के गिटार बजल झन से। ऐसे कैसे डीजे वाला से दीदार हो गइल, हाँ दीदार हो गइल। अच्छा ये बतावा कि तू इनका अंदर ऐसा का देखलू कि इतना पागल हो गइलू? इनका कान के बाली देख के प्यार हो गई। कान का बाली? हाँ कान के बाली। कान के बाली था। हाँ यही था। हाय कान का बाली? हाँ वो देख रही तो प्यार हो गई। तो हम पहले हम से कैला इनकर मुस्की करे जावा के पार हो गइल, डीजे वाला हमारो भतार हो गइल। इनकर मुस्की करे जावा के पार हो गइल, डीजे वाला हमारो भतार हो गइल। अरे इतना जल्दी शादी करने का का जरूरत वाला भाई? हमारे जमाने जान होते रहे, हमारे बाप माई शादी ना करते रह लोग, वैसे हम शादी कर ले। देख के तना लगे कि तोहर जवानी जियान होत रहल। सेवा करेला कि ना, तोहे कोंगवा में धुनो मेरा भरेला कि ना। सेवा करे ले एतना की कौन नइखे, मोर पिया हीरो से कौनो कौन नइखे। खुशबारू ना कि सपना साकार हो गइल, हाँ साकार हो गइल। अच्छा ये बतावा तारा के जब डीजे वाला प्यार कइला त का खियैला? दूध मलाई खियाइला। अच्छा अरे दिलावा के मोरे